नमस्कार, हमार नाम नेहा है और भोजपुरिया चस्का देख रहा बानी। भोजपुरी फिल्मन में हीरो के साथ दुल्हन या पत्नी के किरदार निभाला के कारण बहुत लोग वहाँ लोगन के असली पति पत्नी मान लेला। बहुत लोग के लागेला कि वो हीरो जे बा वो हीरोइन के असली पति है, लेकिन बता दी ऐसा नहीं है। आज के वीडियो में हम रहुआ के भोजपुरी अदाकारन के असली पति के बा एक के बारे में बताएं। सबसे पहले हम रहुआ के बता देते बानी भोजपुरी हीरोइन निधि झा के बारे में। निधि झा जहाँ के लोग लुलिया के नाम से जानेला। बता दी कि निधि झा के असली पति यश कुमार हमन। यश के पहिलका शादी जौन बा अंजना सिंह से भइल रहे और निधि झा वहाँ के दूसर की पत्नी हवी। और दूसरा नंबर पर आवेली मोनालिसा सिंह। बता दी कि भोजपुरी फिल्म की हीरोइन मोनालिसा सिंह के असली पति के नाम विक्रांत सिंह राजपूत है। यहाँ की 2017 में शादी भइल रहे। अब बता देता रानी चटर्जी के बारे में। बता दी कि रानी चटर्जी के अभी तक ले ब्याह नहीं के भइल। बता दी रानी चटर्जी मनदीप बामरा से शादी करे के विचार कैले रहली, लेकिन बाद में वो शादी ना भइल। काहे कि वहाँ के एगो इंटरव्यू में बतैले बानी कि दोनों आदमी में बातचीत ना होके के कारण वहाँ के रिश्ता जौन बा टूट गए। आम्रपाली दुबे के हमेशा दिनेश लाल यादव के साथ जोड़ के देखल जाला और बहुते लोग जे बात दिनेश लाल यादव के यहाँ के पति मानेला। लोगन के लागेला कि यहाँ के शादी निरहुआ से हो गई बा, लेकिन हम रहुआ के बता दी कि निरहुआ के शादी हो चुकल बा। वहाँ के पत्नी के नाम मनसा यादव है और यहाँ के जौन शादी बा आम्रपाली दुबे जी से नहीं के भाई। अब बात करते मधु शर्मा के। भोजपुरी हीरोइन मधु शर्मा की उम्र जौन बा लगभग 42 साल हो गई बा, लेकिन यहाँ के अभी तक ले शादी नहीं के भाई। काजल राघवानी भोजपुरी सिनेमा के सबसे बेहतरीन अदाकारा मानल जाली काजल राघवानी और यहाँ के खेसारी लाल यादव से जोड़ल जाला। कई गो फिल्मन में दुल्हन के किरदार निभाला के कारण यहाँ के लोग जे बा खेसारी के पत्नी मानेला, लेकिन बता दी कि यहाँ के अभी तक ले शादी नहीं के भइल। अक्षरा सिंह यहाँ के भोजपुरी फिल्म के शेरनी भी कहल जाला और यहाँ के लोग पवन सिंह से जोड़ेला, लेकिन रहुआ के बता दी कि अक्षरा सिंह के अभी ले शादी जौन बा नहीं के भइल और पवन सिंह पहले से शादीशुदा बानी। अब रहुआ के पता चल गई हुई कि भोजपुरी फिल्मन के जे अदाकारा बानी लो वहाँ के असली पति के है। फिल्मी दुनिया और असल जिंदगी के बीच बहुते फर्क होला। तो अगर रहुआ भी कोनो भोजपुरी फिल्मी जोड़ी के बारे में सुना तानी तो सोच समझ के मानल करी।